बोल पीपल देवता की जय हो। सारी भाणां नै म्हारी हाथ जोड़ के राम राम। बेबे, एक पीपल की कहाणी सुणाऊं हूँ, सुण। सुणा दे बेबे। एक गांव में एक ब्राह्मण थो, उनकै एक बहू, ये पत्नी थी, वो थो, एक वो छोटी सी बेबे थी। तो आदमी तो कमाण चल गो बाहर, अर वो नणद भावज घर नै रहा करते। तो उसकी भाभी पीपल सींचा करती, छोटी सी गुड़िया की। वो पीपल सींचण जाती तो बाळक थी, भाभी उसकै गैल जाती। अर वा जाकै नै पीपल कै आगै जोत बत्ती करती, पाणी पात घालती। Our new कहती के हे पीपल देवता, मन्नै एक बेटो दिए। दे। हैं? तो वा रोज जावै अर रोज यो मांगै भगवान कै कनां से के पीपल देवता, मन्नै एक बेटो दिए। अर वा सुणै होगी नणद बैठी बैठी। फेर नणद कई दिन होगे, कई दिन होगे, कई दिन होगे, तो वा सोची, अक भाभी रोज जे पीपल कनां बेटो मांगै है। अर मैं तो सुणती रहूँ, मैं भी तो किमे तो मांगूँ। तो घणे दिन होगे उसनै सोचते सोचते, फेर थोड़ी स्याणी होगी। फेर थोड़ी सी और स्याणी होगी, घणा दिन ताईं पीपल सींची उसकी भाभी नै। फेर एक दिन वा भी बोली अपणे मन ही मन में के हे भगवान, हे पीपल देवता, मेरी भाभी नै दे ना, वो ही मन्नै दिए। ठीक है। तो पीपल देवता चिंता में पड़ गए, कंवारी कन्या, बाळक है तो बाळक बुद्धि मांग तो ली। फेर पीपल में इतनी तो सै, जो मांगै वो मिलै तो सही, इसी बात ना है। ठीक है। पीपल नै के सोची, घणे दिन होगे, थोड़ी और स्याणी होगी, तो रोज पूजा पाठ करके आवै। अर बस अपणा बोल आई पीपल नै दिन वा, अक हे पीपल देवता, मेरी भाभी नै दे, वो ही मन्नै दिए। ठीक। तो के करे, और थोड़ी स्याणी होगी, तो उसकै पीपल देवता नै गर्भ ठहरा दी। पहले तो न्यू हो जाया करते, वरदान ताईं ना हो जाया करते। हनुमान होयो, ठीक है, बताऊं, वरदान ताईं होवे थे। सूरज यो होयो, करण होयो, पहले वरदान ताईं हो जाते। तो पीपल देवता को वरदान होगो और उसकै वा होगी गर्भवती। तो फेर भाभी भी होगी और वा भी होगी, दोनों। हाँ, लेकिन एक दिन उनका दोनों कै, दोनों कै एक दिन, कई दिन होगे, तो वो भाभी पूछै, अरे, के बात है? न्यू क्यूकर उदास उदूस, मतलब थोड़ा अलग तो चेहरा हो जा है ना। न्यू बोली, ना भाभी, किमे ना, किमे ना, किमे ना। न्यू कर करके ना, वो तो हो गए, दोनों नणद भावजां कै एक दिन छोरे होगे दो। दो होगे, तो नणद भाभी पड़गी चिंता में, हे राम, इब के करूं? इसको भाई आओगो तो मैं के बताऊंगी? तो अच्छा रासा होया। वा बेचारी पड़ी पड़ी चिंता करै खाट में। अर वा तो अपणा उनका लाड लडावै छोरा का। छोरी। छोरी, हाँ। तो बाळक बुद्धि तो ज्ञान तो कोनी था इतना। वा अपणा लाड लडावै। तो भाई आएगो। वो के लाड लडावै, बिना बाप का बेटा रोवै मन्नै, बिना बाप का बेटा रोवै मन्नै। ओहो। न्यू लाड लडावै उसके। तो उसको भाई आएगो फेर परदेस तै। तो दोनों बाळक, मतलब, सुत्ते पालणा में। अर वो उनकी नणद उन पालणा नै हलाण लाग री। हाँ। अर वो एक छोरा के मुँह हाथ लगा लगा के, बिना बाप का बेटा रोवै मन्नै, बिना बाप का बेटा रोवै मन्नै। तो आदमी अपणी बीरबानी नै बोल्यो, अक ये दो बाळक सै। न्यू बोली, मेरे दो ही होए हैं। ये बेचारी इज्जत राख के सराल। हाँ, न्यू बोली, मेरे तो दो छोरे होए हैं। दो होए हैं? अक हाँ, चलो कोई ना। तो उसनै फेर एक दो बार यही बात सुणी, अक बिना बाप का बेटा रोवै मतना, बिना बाप का बेटा रोवै मतना। तो वो न्यू बोल्यो एक दिन, कल मन करके बोल्यो, मैं तन्नै एक बात पूछूंगा और सही सही बताइए, झूठ मत बोलिए ना। ना मैं मारूं, ना मैं छेड़ूं। या मेरी बेबे न्यू के खात्तर कहै है, अक बिना बाप का बेटा रोवै मन्नै, एक बाळक का मुँह हाथ लगा के ना। न्यू बोली, ना, बाळक सै, बेरा कोनी तन्नै जी का, बाळक बुद्धि है। न्यू बोली, ना, यो एक बिना बाप को किस तरह है, बोले। बात सो सच सच बता दे। हाँ। तो बेचारे नै बताणी पड़ी। बताणी पड़ी। सच्ची बता दूंगा, हाँ, सच्ची बता दे, तेरी बेबे नै तू किमे कही है ना? हाँ। न्यू बोली, ना, कहणा के सै अर के ना, वो तो पाछै देखूंगा। हाँ। पहले तू बात सै वा बता। हाँ। बोली, देख, बात सै स्याणा न्यू, मैं पीपल सींचण जाया करती, तेरी बेबे मेरे गैल जाती, मन्नै कित छोड़ के जाती, एकली थी बाळक, या मेरे गैल जाती। जब मैं पीपल सींचती तो मन्नै यो वरदान मांग दियो भगवान नै, हे पीपल देवता, मन्नै बेटो दिए। तो या बाळक बुद्धि थी, इसनै भी कह दी भगवान तै, अरे प्रभु ना, पीपल देवता, मन्नै बेटो दिए। तो बोली, इसमें इसकी कोई गलती कोनी, हाँ। कोई भी गलती कोनी, भगवान नै दियो इसतै, अर हमनै ले लियो। वो क्यूकर दे दी भगवान नै, बस न्यू दे दी भगवान नै। अर तेरी बेबे को होयो सै यो। तो छोरो बेचारो चिंता में पड़ गयो। हाँ। हे राम, मेरी बेबे नै ओटै कुण गो इसनै? हाँ। भाई, बड़ा रासा होया। तो गाम में तो कणबण, कणबण तो होणी थी। होगी सारा गाम में, भाई, कंवारी के बाळक हो गए, कंवारी का छोरो हो गयो। तो उस आदमी नै सारो गाम इकट्ठो कर लियो। हाँ। बोले, भाई, को मेरी भाण है ना, को गैर ना, हाँ। अर देखो, पीपल देवता नै दियो सै। हाँ। अक बाळक बुद्धि में इसने मांग ली तो पीपळ देवता ने दियो। तो गाम के क्यों जचण लागी बात? ना, कोन जचे। कोन जचे ना? कोन जचे? हाँ। ना बोले, नू पीपळ देवता देवोगो के? हाँ। नू सर, नू गाम सर। तो घोड़ा दिवा दे। हाँ। तो बोले, भाई चलो ठीक सै, तम चालो पीपळ देवता कना। सारो गाम कट्ठो होके अर वो छोरी लेके गोदी में अपणा छोरा ने अर पीपळ देवता कना गई। बोले, जो मेरी भाण सत की होगी ना, तो किमी ना किमी तो उपाय निकलेगो इसको। हाँ। तो जा कना बोले, कौन सी पीपळ पूजा होगी, उसी पीपळ कन जा कना अर बैठ गई नणद भावज दोनों। वो छोरा ने लेकर ना गोदी में। तो उसके वो बोली वा, उनकी भाभी, आके पीपळ देवता, कुछ भी कहती तू, कुछ भी कर, क्यूकर राख, मेरी नणद की इज्जत राखणी पड़ेगी तन्ने। हाँ। तन्ने दियो है ना, तो इसने तू अपणा ना, तू ही संभाल। हाँ। ये मेरे तो कंवारी के हो गए, मैं क्यूकर मुंह दिखाऊं गाम में? हाँ। और कौन इसने ओढ़ता है वो? तो भगवान की करनी, पीपळ में इतनी शक्ति है, पीपळ में फाड़ होगी बीच में। पीपळ की फाड़ होगी बीच में। हाँ। और उसमें वो छोरो बैठा दियो। पीपळ ने अपना तो समेट लियो। समेट लियो। सारो गाम खड़े देखे, बोले, भाई, सत की थी, म्हारी गलती थी, हमने कन्या के ऊपर एक लांछन लगाए। और देख, छोरी तो सत की थी, दियो तो भगवान ने ही थो। तो जब मैं कहूँ, पीपळ की पूजा करनी बहुत बढ़िया है। बहुत अच्छी। पीपळ तो दिन में भी ऑक्सीजन देवा है, रात ने भी देवा, दिन में तो सब दरखत देवा, हाँ, रात पीपळ रात ने भी देवा है। हाँ। तो पीपळ की पूजा करनी चाहिए, पीपळ में पाणी घालना चाहिए। ठीक है, पीपळ में इतनी शक्ति है ना कि किसे में कोनी। सारे देवी 36 करोड़ देवी देवता इसमें वास है। वास करा है, ठीक है। पीपळ में वास है। हाथ जोड़ कर राम राम बेबे, कहाणी सही लागे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब कर दियो। सारी बहन हमारी हाथ जोड़ कर राम राम। राम राम। बोल पीपळ देवता की जय हो। देवे भाई।